यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे। এরপর দলীয় পতাকা উত্তোলন করবেন মাজারুল আলম ওরফে আমাদের সুজল ভাই। गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य এরপর ন্যাশনাল ফ্ল্যাগের দীপান্ত করেন এবং সমস্ত সদস্যরা একে একে আস্তে আস্তে যে পতাকার বেদিতে পুষ্পদান করো এবং বিপ্লবীদের পদতলে পুষ্পদান করে গোলাম মর্তুজা বাবুকে আমরা বলছি এই পতাকাতে পুষ্পদান করে দিই। বন্দে মাতরম वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम मातरम जय हिंद वंदे मातरम भारतवर्षों की वंदे मातरम जय हिंद नेताजी सुभाष चंद्र बोस की महात्मा गांधी की जवाहरलाल नेहरू की भगत सिंह की वंदे मातरम जय हिंद तृणमूल कांग्रेस की ममता बनर्जी की अभिषेक बंदोपाध्याय की जय हिंद जय बांग्ला जय बांग्ला जय बांग्ला। যে সাউন্ড দিই তো